नमस्कार। इस वक्त हमारे साथ स्क्रीन पे जो मौजूद है व्यास शिरोमणि श्री सुखनंदन दास जी हैं। 90 के दशक के धुरंधर गायक, और जब इनकी आवाज माइकों पर गूंजती थी तो मैं आपको बता दूं कि कोसों कोस दूर से जो है लोग सुखनंदन व्यास जी को सुनने के लिए शामियाना में पहुंच जाते थे। और हमारा सौभाग्य है कि आज जो है सुखनंदन व्यास जी का जो है इंटरव्यू करने का हमको सौभाग्य प्राप्त हुआ है। अब मैं ऐसा इसलिए कह रहा हूं क्योंकि आपने ये सुना और देखा होगा कि श्री रामचरितमानस तुलसीदास जी ने लिखा और रामायण जो है वाल्मीकि मुनि ने लिखा, लेकिन उन लोगों ने संस्कृत में लिखा और हिंदी में लिखा, लेकिन हमारे सुखनंदन व्यास जी जो है भोजपुरी के धरोहर इनको कहा जाता है, भोजपुरी का शेक्सपियर कहा जाता है। इन्होंने जो है भोजपुरी में रामायण लिख दिया है। जानेंगे, बात करेंगे और थोड़ा सा 90 के दशक की झलकियां जो है वो भी आप लोगों को सुनाएंगे कि 90 के दशक में जब हमारे बाबा दादा जो है भजन और संगीत का आनंद लेते थे तो उस समय का माहौल क्या होता था। क्योंकि हमारे साथ जो है 90 के दशक के धुरंधर गायक व्यास शिरोमणि श्री सुखनंदन दास जी हैं, जो कि 90 के दशक जो है काफी धुरंधर गायक हैं। व्यास जी, आपका बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। शुरुआत करेंगे यहीं रामायण से ही। जी, कैसे आपके मन में ये विचार आया कि जो है जो आप हमारे हाथों में है, आप अपने हाथों में ले लीजिए कि आपको जो है ये रामायण लिखना चाहिए, वो भी भोजपुरी में। लिखे वाला बीमारी तो प्रेरणा तो केहू के देहले से मिलल। जी हम अपने के गायक के बुझतनी, वो ब्यासी वाला गायक, नारदी गायक, अच्छा। क्लास्कर के गायक ना। जी रामायण कीर्तन महाभारत ये गावल जावे, ये करे वो बड़ा चलन रहे। जी। दू गोला यही के होके खोज खोज के लिया जे केकर जोड़ के बा, अच्छा। तो वो बड़ा हमार जोड़ लगावे खातिर 79 में 80 से 1 साल पहले जी वो बड़ा हम अभी लड़का रहनी तो बेचू मियाँ कलकत्ता से रिटायर होके आई रहे, उनकर जोड़ कहीं ना लगे तो हमरा के कहल लो जे अकेले गावत रहे तो मन हट जाता, तनी उ चाय पिए लगे हैं तो एगो गीत रुआ गायब। वही खातिर हमरे के लिया गइलो। अब फजीरे हाला हो गई जे बेचू मियाँ से 20 हो गए सुखना ऐसे कि हमरा लड़काइए से रामायण महाभारत कुल याद करे के बड़ी शौक रहे, आ स्मृति रहे भगवान के दिहल जी कि चौपाई या चाहे श्लोक देखी तो हमरा याद हो जाओ। जी। और हाला हो गई, हमरा ना अभी उतना ढोलक बजा, हमरा न सोम सुर के ज्ञान रहे, न झाल बजावे के लूर रहे, न कोनो साज बजावे के लूर रहे। आ एक बेचू मियाँ के अझुरावे खातिर गए नहीं, हाला हो गई और बड़का बड़का लोग से होखे लगल और हम मटकी गौनई गाई। तो शुरुआत कहाँ से राउर भइल रहे? शुरुआत तो 70 में हमरा के यहाँ डोल धराइल। अच्छा। हाँ, हमरा गाँव में अहिरान में कहू आदमी गौनिहार ना रहले, तो लोग कहल कि अच्छा एगो मंडली बनो कि 8 जामू तक गावल जाई। अच्छा, 70 में। हाँ, जी। तो वह मंडली बनल 8 जाम गावे खातिर, जे गावे के अभ्यास रही, झाल बजावे के अभ्यास, 8 जाम तक गावल जाई। वही खातिर 70 में बनल रहा। हम अभी बड़ा 7वां पास कैले रहनी। जी 74 में मैट्रिक के परीक्षा दे के और रघुनाथपुर दुकान कर रही और गौनैये में मनवा बाकी अभी लागे और वह रामायण महाभारत। तब तक कलकत्ता से चंद्रमा से कलकत्ता के गौनिहार नरहन घर है चंद्रमा में, उनकर कंपनी में हड़ताल हो गई। अच्छा। आ साल भर हड़ताल रहले रह गए, घरे आ गए आ देहांत में गावस तो हमने के बुलावस, हमने के जाए से उनका गुरु मननी सा, उनके पीछे पीछे घूमत घूमत गावे लगनी सा। हमरा मन बढ़े लगल। ओकरा बाद बेचू मियाँ से भइल, ओकरा बाद और लोग से होके लगल। ओकरा बाद 80 में गनी कलकत्ता। तो कलकत्ता गनी तो बड़का ब्यास जो रहे लोग गुलाब शर्मा, धुरान, ये लोग 50 के उम्र के रहे लो। हमारा अभी 25
30 के अंदर में रहे। हम्म, ऐसे उ ना गावे लोग कहे लोग कि ना लड़का बड़े आ सुनतन जे बहुत जानत रहे गलती काट दिहन बेइज्जती हो जाए। हम्म, उ लोग ना गावल अपना उम्रे में गवनी। हम्म, ओकरा बाद एक के 94 में 90 चार 94 में जब गनी तक गायत्रियों गौले धुरानो गौले हरिहरो बलिया जिला के गौले सब लोग गावल। हम्म, आ ओकरा बाद कलकत्ता में हलचल हो गई। हम्म, ओ बेरा हमार गौनई औध बिहारी हम्म, माने मंत्री जो रहे हम्म। बहुत सुनस। अच्छा हम एने आएम लेकिन ओकरा पहले रुआ से कम जरूर गायत्री ठाकुर धुरान जैसन बड़ बड़ कलाकार के संगे भी रुआ गौले बनी। हाँ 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 बोलो से तो तो ओ बेरा बोलो। का हाला भइल कलकत्ता में जब और पहिलका बार वो लोग के संग गौ नहीं भइल अब रहे। नौका ब्यास का हल्ला भइल जो भाई सबका का दबा देता रहे नौका सुगनंदन दास जी ब्यास। सबके दाब देता हाँ नहीं। हाँ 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 यह हल्ला भइल। अच्छा तो राउर गुरु हाँ के हवे एकर। गुरु यहाँ ना कहीं 70 में मंडली बनल तो एगो बंका यादव रहले तनिए तनी ढोलक बजाओ सब तनिए तनी गावस हम्म, उनकरा संगे घुमनी सन। हम्म, आ 74 में जो 75 में दुकान भइल रघुनाथपुर हम्म, तो चंद्रमा से से भेंट हो गई जबकि उ कलकतिया गाने गावे लगले ई हम्म, देहाती गाँव नहीं गावस हम्म, तो उ सिखनी सन और हम्म, कलकतिया गाने गावे लगले कथा प्रसंग हम्म। तो उनकरा संगे रह के तो सिखनी मतलब सन। राउर जौन गुरु बानी चंद्रमा सिंह जी हैं। चंद्रमा सिंह। अच्छा अब आओ तनी हम तनी सिवान के तरफ। हम्म। सिवान में रुआ का कहतनी अवध बिहारी चौधरी जी के बारे में। हाँ और बिहार चौधरी बड़ी हमर गाने सुनत। हाँ हाँ अब सिवान में जब हमार प्रोग्राम केहू के यहाँ हो जाओ तो हम उनको निमंत्रण होके अच्छा हाँ तो उ निमंत्रण में जा सब देखस हमरा के तो कहे सुखवान जी के को नहीं बका हम्म, तब तो तनी सुने के पड़ी। हम्म, आ और रुक के सुनस हम्म, आ हरदम कहस जे सुखवान जी इतना केहू जानत नहीं है हम्म, आ ना रहबो नु तो ना मोरा जाई हम्म, कुछ लिख दो हम्म, हमनी के अभी बानी सन छपवा उपवा दे सन कुछ लिख दो हम्म, तो हम ओकरा के हंस के उड़ा दी हम्म, जे हम का लिखे माटी के पढ़निहार हम्म, आ वो भोजपुरी के बोलनिहार हिंदी में के कुछ हाले नहीं जानत हम्म, उ कहस आ हम महतिया दी बार हम्म, बार कहस बा कि चित ना चढ़ी हम्म, हमरा ऐसन पूर्वक के लिखल के किताब पढ़ी। हाँ, बाकी एक बार छपरा की ओर गए रहनी गावे हम्म, तो हमरा के उपहार में भिखारी ठाकुर के हम्म, की नाटक के किताब से हम्म, सम्मानित कैलो अच्छा और किताबवा लेके पढ़नी और देखनी जे भिखारी ठाकुर तो स्कूलों में ना गए रहले वो तो भगवान दास बनिया उनका के अक्षर सिखा दिले रहले। हम्म, आ उनकर बनावल है कुल नाटक हो उनकर बनावल है गीत हो जी आ बेरा किताब लिखा गइल बा हम्म, तब हमरा मन में भइल देख एक जहिया हम देखनी लिखल भिखारी ठाकुर के नाटक हम्म, तहिया हमरा खुल गइल दिमाग के फाटक। क्या बात है। तब कहनी कि तब हम तो मैट्रिक में पढ़ले बनू तो स्कूलों में निखन गई हाँ, तो हम कहने के तो लिख हम सकत। काहे ना लिखेब हाँ आ उ नाटक लिखले बड़े हम राम के कथा लिखेब तो टूटो भंगहा होई तब तो भगवान के कथा तब होई वो नु। चल जाई। हाँ हाँ तो वह लिखे के शुरू कने हम्म, तो गृह जंजाल बुद्धि मोटी हम्म, एगो तो घर के जंजाल रहबे कइल हम्म, आ जातियों मोटे बुद्धि वाली हो। हाँ हाँ यादव जी हैं। हाँ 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 गृह जंजाल बुद्धि मोटी आ गावल बजावल रोजी रोटी हाँ गावल के बजावल बिजनेसो हो गए रहे वही से 10 रुपया मिले तो कामो चले जी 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 तो गावल जरूरी रहे। हम्म। आ एक दिन गाई तो 2 दिन सूती। एक दिन कार्यक्रम होके रात में 2 दिन आराम हाँ करी। तो अब फजीर लगो नहीं ओकरा होखे लागल तो सुबह तो 5-5 6-6 हाँ, बजे भोर छः ले छः भोज होके कौन हाँ आई। 6 बजे ले भोज किनी नुगे लगे जी तो सुतल जरूरी बा मिजाज हम्म, फर आ एक दिन गाई तो 2 दिन सूती आ मिजाज फरहर होखे तो ये कुछ लिखी हम्म, ओहि दिने लिखी जहिया मन होखे शीतल हम्म। आ लिखते लिखते 9 बरिस बीतल मतलब भाई लिखे में रुआ 9 साल लग गइल 9 बा। साल लगल। अच्छा जहिया शुरुआत कइनी उ कौन डेट रहे डेटवा बताई तनी। डेट डेट के उतना निश्चित नहीं है लेकिन सन बता दे। 2009 अच्छा 2009 से शुरू कइनी रुआ भोजपुरी में रामायण लिखल आ कब हाँ लिख के खत्म कइनी। आ 17 में पूरा हो गए। 17 में पूरा हो गए। हाँ लेकिन अब छापे के कोनो हमरा देहात के आदमी हमरा कुछ अनुभव ना रहे जे ई छपाई के ना जी तब देखी छपवाऊ कर भगवान छपवा लिखवावल है हाँ अब भगवाने
एकरा के छपवावे। छपवावे खातिर भेजबो कैले। हाँ, अ, सिवान कलेक्ट्रेट में है अथी के काम करे वाला टाइपिंग के। टाइपिंग के काम करे वाला कैलाश यादव सिधौल के हूँ। अच्छा, अच्छा। उ एगो किताब लिखले रहले, दया विश्व का हाँ, सबसे बड़ा धर्म है। जी। ओकर लोकार्पण रखले रहले तो गाओ। स्वागत गीत गावे खातिर हमरा के चुनले रहले। अच्छा। आ कहले कि तनी स्वागत गीत गावे के बा, हम किताब लिखले बने ओकर लोकार्पण बा। हाँ, गौनी गवनिया तो उनकरे से कहनी कि भाई तू तो लिखले बड़ा, छपवले बड़ा, केंग छपवले बड़ा, हाँ, तनी हमरो के बताओ हाँ, केंग आई छपाई। हाँ, तो उ देखले तो कहले कि हमार तो हत्या की किताब हराउ तो काव्य ह, ग्रंथ हवे, हाँ, एकरा के लिखे एकरा तो बहुत बड़के भाई। तो कहले कि ठीक बा, हम अथी करब। ओकरा बाद जेंगा जेंगा तू अपन अथी एकरा के चेक करे, क्रॉसिंग कहल जाला, क्रॉस चेक भइले कर। हाँ क्रॉस चेक होइल। उहे आदमी ठीक कैले। 36,000 में उ हमरा लिखालका के सातु कंडवा के हाँ, निकलस नेट से। हम्म, तो निकलस तो फिर ओकरा के चेक कैनी। तो हम तो चेक कैनी है जे कौन शब्द कौन अक्षर बा, हम्म, लेकिन उ चेक कैले अथी से देख के, शब्दकोश से देख के, हम्म। कौना शब्द में हिंदी, कौना शब्द में हर्षिकार हर्षई बा, दीर्घकार दीर्घा, अनुस्वार ई सब गलत बा। उ अपन देखले रहले, जी, जी। कैले रहे उंगति उ कैले। हाँ, उ भी रहले तब जाके अब पैसा के समस्या आ गई। कई रुपया लागल एकरा के छपवावे में? एकरा के हम कहलनी कि 700 पेज हो, हम रजिस्टर पे लिखले रहनी जी। तो 1100 पेज रहे। अच्छा। तो कहनी कि छपाई तो छोट हो जाई, हाँ, लेकिन किताबो तो छोट हो गई। हाँ, तो 1000 पेज हो गई, बाकी उ 700 पेज के जोड़ले रहे 2,11,000, कई गो किताब के? 1000 के। 1000 किताब के? हाँ, अच्छा। तो ओकरा बाद भइल कि पूंजी आई कहाँ से। हाँ, तो बहुत लोग राय करे कि चले के बढ़िया बढ़िया आदमी के ले कहल जाए जे यहाँ के किताब लिख दिल बनी, पैसा भी नहीं लिखे छपा, केहू कुछ सहयोग कदी हो जाई। हो जाई, सही बात बा। हम अपना 2 गो भाई लोग के पढ़ौले बनी, एक जना अकाउंटर हुआ, एक जना माने पूर्ण चार्टर हुआ। चार्टर अकाउंटेंट दोनों भाई? हाँ, वाह! तो उ आई रहले जन पूर्ण माने चार्टर अकाउंट हुआ, हाँ, उ आई रहले। हाँ, तो सुनले तो कहले जे का बात, हम भाई लो से ना कही कि कहिलो जे पैसा मांगत रहे? ना हाँ, का जने का लिखल बड़े हाथ ना पैसा लागत कहिलो का जने। हाँ, सही बात बा। तो उ सुनले हमारा कैलाश जी के बतियाओ तो करे का बात हो। तो उहे कह दिले के से, ए महाराज भगवान के काम कइले बड़े, भीख मांग के छपाई, हुँ, हम छपवा चल। वाह! कल ही चलिए थी गोरखपुर, हुँ, गाड़िए से आई रहले, गुड़गांव रहले, हाँ, हाँ, गाड़िए से आई रहले, गाड़िए से हमनी के दोनों आदमी के कैलाश जी के हमरा के लिया के गइले। हुँ, तो पहले उनकर अथी रहे जे गीता प्रेस में, तो गीता प्रेस वाला लोग कहल कि हमनी के पुरानका जौन छापी ले सन हुँ, वही में हैरान बनी सन। समय नइखे। हाँ, तो वो लोग से पूछाइल तो वह बतलाओ लो जे दुर्गा बाड़ी एगो जगह बा गोरखपुर में, हुँ, कमल प्रेस बा, हुँ, उहे लोग छापी, उ हमनी सन। तो 2,11,000 तो 700 पेज के भइल, लेकिन लागल ही छपाए तो 1,000 पेज हो गए। हुँ, तो 3,10,000 करीब में लागल। 3,10,000 रुपया लाग गइल बा और भोजपुरी के रामायण के हाँ, छपवावे में। हाँ। हाँ, ओकरा बाद एकर उद्घाटन कइल गइल अशोका होटल में सिवान। अच्छा। 1-1.5 लाख वो लगला हमरा। आ हमरा अब नाशा हो गइल बा लिखे के। हाँ, अब हम लिखतानी कृष्णायन। हाँ, भागवत पुराण जौन बा, जी, भागवत पुराण के मूल राख के हाँ, आ ब्रह्मेंद्र पुराण, हुँ, गर्ग संहिता, महाभारत से लेके हुँ, जेंगा राम जी के कथा रामायण बा, ओंगा कृष्ण जी के कथा कृष्णायन लिखतानी। रउआ? हाँ, वाह! कृष्णायन लिख के आ ओहू में 6 गो कांड लिख दिल बनी। कृष्णायन में भी 6 कांड लिख दिले कांड बानी, लिख दिल भोजपुरी में बनी, ही? हाँ भोजपुरी में। क्या बात है! आ भाई हमरा कहले कि जितना तरह से लिखाओ लिखो, छपवावे के पैसा हम दे। क्या बात है!
तब हमार मन वही में लागेला उहे हाँ। लिखे गौनैया। अच्छा ऊ तो 9 बरिस लागल ले से कि खूब धूम गौनई चले, हाँ। टाइम कम मिले। अच्छा अब तनी हमनी के एकरा से हटल जाओ। अब हम आओ तनी कि अच्छा रउआ लगे अनुभव भी ज्यादा बावे, हमनी के त अभी नया बानी सन। ऊ बेरा के गौनई के और ई बेरा के गौनई में का अंतर देखत नहीं रउआ? गौनैया निखे वो बड़ा ब्यास लोग रहे, हाँ, तो ब्यास के अर्थ होला विस्तारो वेदांत तत्व व्यास उच्यते, जी। जो वेद शास्त्रों का विस्तार करके अब लोग को सुनावे उसे व्यास कहते हैं। हुँ, आ ए बेरा पैसा खातिर गाड़ी गलौ जौन सन में लड़की नचावल, हुँ, तो ई लोग हो गइल बा, ई लोग ई गायक हलो, हुँ, उ ब्यास हलो, ब्यास अब केहू नइखे। हुँ। ब्याह सब कोई नइखे। ना ब्यास के मतलब है जे ना, देखिए सबके अर्थ अलग अलग बा। हमनी के जौना बेरा सीखनी सन कमाए खातिर ना सीखनी सन, दुकान रहे कमाए खातिर। जी, जी, आ ई शौक से कहाँ के हऊँ, जी। ई कहाँ के मंडली हो, हुँ, तो मंडली से वो गांव के इज्जत होखे, हुँ, आ, आ नाम से, तो नाम से या गांव गांव के प्रतिष्ठा खातिर जी। गावल जा। गावल जाए। पैसा देखी केहू लेके आवे नु, पैसा तो एगो मंगावना, हुँ, तुलसी दौल आ खबर चली आई हुँ। जे हमर के यहाँ गावे के बा, जाए के बा पूरा मंडली लेके। मतलब ओकरा पैसा ना तय तमन्ना होखे। ना तय होखे ना मांगल जाओ, ना गोइला के बाद ना मांगल जाओ। हाँ, दूसर का बात देखी जब केहू खुश हो के ओकरा 2 रुपया 1 रुपया न रहे, जी, जी। केहू खुश हो के 2 रुपया ले गई देवे के, हाँ, तो ब्यास हाथ बढ़ा के ना ले, हाँ। मर्यादा ब्यास के, ब्यास गद्दी के मर्यादा खत्म हो जाई। क्या बात! हेने सोले तो हे बगली में उ धक के चल गए, हाँ, हेने सोले तो कलकत्ता में भी यही न होखे। हाँ। ब्यास पैसा खातिर हाथ बढ़ा दिल तो मर्यादा खत्म। ए बेरा तो बगली में से निकाल ली लो। हाँ, ब्यास के मर्यादा खत्म, ब्यास गद्दी खत्म। हाँ, आ लागी उनको शिकायत होखे जो है ब्यास के गुण इनका में नहीं खे, तो हुँ, हाथ बढ़ा बढ़ा पैसा लेते रहे। केहू माथा पर बिक के चल जाए तो पैसा गिरे तो ब्यास ना उठावस, आदमी उठा के बिटोरे। हुँ, आ चले के बेर कलकत्ता हाथ जोड़ ले से कह जे बहुत अथी भइल, हमरा द्वार के शोभा रुआ बढ़ल, चल दिल जा। ई करीब 90 85 के करीब में 11 गो रुपया अब चलन भइल, जे कार्यकर्ता 11 गो रुपया दे के ना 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 ई का होई, व्यास कहल जे मंडली कहे, मंडली के मालिक रहस मंडली, ना ना ई का होई। आ तो हमरा द्वार पर इतना देर रहल बनी लोगन एगो स्वागत के रूप में, तो 11 रुपया चलल, ओकरा बाद 21 रुपया चलल, ओकरा बाद ओमे एगो धोती मिला के चले लगल। यही करते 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 हमनी के चेला जो भइले से तो साटा बनल। हमार पहिलका चेला भइले चौहान, तपेश्वर चौहान। तपेश्वर चौहान। अच्छा, 90 ना 2000 ले हमरा संगे रहले, अच्छा। आ 79 में हमरा संगे अइले, हाँ, हाँ। 89 में 89 में 11 साल रउआ संग 11 रहल। साल हमरा संगे रहले। हुँ, आ 2000 में अपन गावे लगले, हुँ, तो 2000 से 4-4000 में सट्टा बांधे लगले, हुँ, तो 4000 में तपेश्वर आवत हम कही 4000 हुँ। ई के गति पैसा मांगे लगा था साटा बनल बा। हाँ, हमने कभी वो बरले साटा क्लियर ना रहे, हाँ, खर्चा अगर खर्चा जोड़ा दिया जो ढोल को ही ले ले 20 रुपया हुँ, और झलवाइया ले ले 10 रुपया, यही मोटा मोटी कहा जाओ, हुँ, पैसा ना मांगा। वो हाँ, लोग वो साटा बांधे लगले, तो ब्यास लोग साटा बांधे लगल। हाँ। मतलब ओकरा बाद साटा के परंपरा चले तो लागल। साटा के परंपरा ऐसे चले लगल जे हमार ढोल को यह कहता कि तपेश्वर अपना ठेकैता के दिले 100 रुपया, हुँ, और वो 20 रुपया में 30 रुपया में बजवाओ तनी, हुँ। तो हमरो तो वैसे देवे के गड़बड़ पड़ी। होखे लागल सारा चीज़। तो हमनियों के माने के पड़े। जी, जी। ओकरा बादो भी हमनी के हमनी के लोग कहे कि महाराज वो तो सटा ना पहले बनतनी है, तो वही मरुआ से उतने में बनाई ओ बेरा रउआ लोग के मंडली में कई आदमी रहत रहे? वो बेरा तो मंडली के कोनो गिनतीये न रहे, जी। 60 70 80 आदमी हो जास। 80 आदमी मंडली में हाँ रहत। तो महाराज लोग सुने जे सुखनौनो न होता रहे, बेचू मिया होता रहे, हाँ, तो जे बेचू मिया के प्रेमी रहे उ ढोलक झाल लेके हाँ। अब बेचू मिया की ओर जाके बैठ जाओ। अच्छा। आ जे हमार प्रेमी रहे उ आके हमरा की ओर बैठ जाओ,
60 हर एक गाँव में मंडली रहे ओबरा, हाँ ओबरा गांव गांव मंडली गाँव चल गाँव में मंडली रहे, हम्म सुनलो जाई गावलो जाई, मेरे हम्म भाई के जिता देवे के बा, उ कहे हम्म मेरे बेचू मियां के जिता देवे के बा, खूब हम्म उत्साह में आके रात भर झाल बजावेलो, मनोरंजन भइल चल गइल, वो लोग के पैसा से ओहू लोग के मतलब ना रहे। हाँ हाँ, मनोरंजन भरपूर होई हाँ, भरपूर अच्छा मनोरंजन भइल चल गइल लोग। हाँ तो ओ ओ बेरा ओ बेरा जोन बावे अभी तब देखा तनी कि दूसरा तरह के जोन बावे प्रोग्राम हो रहल बा ओ बेरा कौन टाइप के प्रोग्राम होखे और त्रिपाल पर नीचे बैठ के मंडली, हाँ मंडली में गोलाकार, हाँ गोलाकार मंडली बन के बीच में ब्यास ठेकैता। तो वो बेरा ऐसा नहीं खाली गाने गावल जाओ कि ना कथा ना ना, प्रसंग चले कथा प्रसंग, हाँ सब कथा प्रसंग। हाँ ओमे एगो भजन गा दिहल जाओ, शुरू करे के पहले एगो भजन गा दिहल जाओ, जी आ भजन गावला के बाद कोनो कथा उठावल जाओ, अच्छा कथा बंद कइला के बाद फिर एगो भजन गावल जाओ, हम्म या भगवान के ओकरा के उड़ान कहल जाओ, हम्म प्रेमवा से बोलम पागल मनवा हाँ हरि जी के नाम, हाँ या ऐसे बुझा जाओ कि अब बंद होई। हाँ रउआ एगो ब्यास बानी, एगो हम ब्यास बानी, मनोरंजन खातिर होखे का तनी टिभोली बोल दिहल जाओ, अरे बाबा बाबा कह के, रुआ बाबा है तब बाबा कह के, आ तब कुछ रुआ के मजाक कर जे यानी लोग हंसे हाँ खातिर हाँ, हाँ और रुआ उठब तो कहे करे से भाई कहला हवा के हाँ लोग के हंसे खातिर। हंसे खातिर एकरा बाद मनोरंजन ही रही हम्म जे प्रसंग हम गावो तनी हम्म राम जी के वनवास, कुबरी के कही के कान फोड़ दिले, वही में एगो कोनो बेसी ई कुबरी घर में लेंगा लगौल, तब लोग पूछे लागी लेलकारे जे ब्यासो का कुबरी बना रहा। कथे में आनंद आ जाए हाँ, हाँ संकेत ना कल जाई, खाली हाँ गन में गा दिहल जाई तो लोग लेलकारे लगी। हाँ ओने से तले ओने से कहले कि सही सुपने खिया अपन नकिया कटाए, यही यही टिभोली में गावल जात रहल। गावल जात रहला हम ई क्लियर बड़ा ना, तो पूरा अलग तरह के गाँव नहीं हो गइल बावे हम बड़े गोनई तो कहे ले खोइए नहीं खे। हाँ रउरा देखे नहीं तो का महसूस करे नहीं हम कि जो अइबे ना ऐसे कि रउरा करी तो ना, वो दौर देखले बानी हाँ देखले का बनी रउआ गौले बानी जो आ एगो अभी मोबाइलवा पर देखो तो हम तो का सोचत हो ओकर नहीं रउआ मन में सोचले न जाई, दोसर का कल जाई। हम करीब करीब 1500 गो पुराण पढ़ले बनी, महाभारत पढ़ले, करीब 10 खल के रामायण पढ़ले बनी। जी जी तो ई लोग कहत लो जे हमनी के ओमे भोजपुरी के बचावत है जे तो ई लोग बचावत लोग का करता लो का कह जब लिखल बा एक जगह हाँ कि पर निंदा पापम स्व निंदा जसवर्धनम, हम्म दूसरे के शिकायत कईल पाप हो, हम्म आपन शिकायत कईल हाँ जस के बढ़ावेला। हम्म तो अब ए बेरा दुनिया उ लोग के मांगता तो वहन निमन का बलो, वहन बोल का बलो। सही बात बाबा हम खूब बढ़िया जानते बनी, हम अपना के खूब बनते बनी, हाँ के पूछते नहीं के केहू पूछते नहीं के। लेकिन औरो तो समय रहे नो रहे है समय रउरा समय में तू लोग बच्चा रहे ए अच्छा बेरा सुखनंदन जी के ई बेरा के डेट में जी देखल जाओ अरविंद सिंह अभियंता बाड़न जौन रउआ के लोग कमलबास कुंवर बाड़न और भी दो चार गो व्यास जी लोग बाड़ी लोग तो रउआ टक्कर में के बावे अभी ए बेरा कहाँ केहू का मतलब केहू होता। मिला जुला के गा ले कमलबास कुंवर भइले चाहे ई भइले हाकिम यादव तनी भर कथा प्रसंग जाने ले, अच्छा तो तनी भर ना मने रात कट जाला, हाँ तो अब रह गइल बा कि समझी हो गइल तो तनी अब लाज लिहाज हो जाला हाँ लाज हाँ लाज हो जाला। आई बाकी कमलबास कुंवर कमलबास कुंवर पहले बहुत बढ़िया गावत रहले, हाँ कथा प्रसंग गावत रहे, अब तो रास्तवे बदल दिले बड़े, तब क्या के का कहल जा। हाँ अब उनका से हम दो गोले गाई तो वो लड़की लेके वही है, कहे कि है लड़किया लेके वो गीत गवा, हमरा से गवेबे न करे, हम लड़की लेके जेबे न करे, हाँ तब मेले न करी। बाकी दू हली वो हमरा से गौले बड़े जौना बेरा एकर चलन ना रहे, हाँ तो हमरा बहुत बढ़िया लागल। वो जे महीने के गायकार हुआ हाँ, ना कलाकार भी बहुत बढ़िया, जगह गायत्री ठाकुर कलाकार रहले, उहो कलाकार रहले। बाकी ये बेरा पैसा के या दुनियादारी देख के वो अपन रास्ता मोड़ लेले बड़े, हाँ वही में उतर गइल बड़े। तो ये बरात अगर देखल जाओ व्यास जी तो जमीन आसमान का अंतर हो हाँ गइल बा अंतर रउआ बा, लोग गायकी में ब्यास केहू नहीं खे, जितना हाँ ब्यास लोग कहा तो सब ऑर्केस्ट्रा हो। हम्म
ऑर्केस्ट्रा में ओमे का अंतर बा? कोनो अंतर नहीं है। ऑर्केस्ट्रा में लड़की नाचतिया, ओहू में लड़की नाचतिया बा। ऑर्केस्ट्रा हो गई। ब्यास में ब्यास गद्दी के मर्यादा होला, रामायण रखाला, अगरबत्ती धरावल जाला। पहिले तो हमनी के रामायण में सबसे पहिले एगो जयकार बोले वाला आदमी हुई है। मंडली में हाँ, उनकर आवाज खूब चाहिए, चिल्ला के बोली बोली शंकर भगवान या पीछा से ललकराई, तो लोग कही कि ई जयकार से जितना भूत प्रेत आ मलेश बड़े जहाँ ले सुनाई में भाग गए। अच्छा, तो ऊपर बिना माइक के आवाज कहाँ ले जात रहल जी? बिना माई के भर भर को सुनाई। हाँ। ऐसे सुनाई जे ध्वनि प्रदूषण ना रहे। पहले इतना ध्वनि पर लोग ध्वनि घर पंखा प्रदूषण, भी ना रहे, एकदम हाँ। शांति माहौल रहे, हाँ दूर दूर ले आवाज सुनाई हाँ दी। हाँ, अब ध्वनि प्रदूषण हो गइल बा। जी। लोग में गलती नहीं है, ध्वनि प्रदूषण हो गइल बा, ध्वनि विस्तारे नहीं खे करत। अच्छा, नायका में हम्म, अभी जे भी चलत है प्रकरण में ये एमे रउरा जेकरा संग भी प्रोग्राम कइले होखे, सबसे अच्छा ये नया दौर में के लागल कि हई काम चलाऊ बड़े चल सकता रे, पुरनका में थोड़ा बहुत? बलिया जिला के रहे वाला एगो गायत्रीय के चेला अच्छा। स्वामीनाथ हम्म। एक आगो उ बहुत बढ़िया, उ एह बेरा ले भी कुछ मर्यादा बचौले बड़े। अच्छा। गायत्री के चला रहले, चेला होवन हाँ। आ शास्त्र पुराण वो कथे प्रसंग गावले, वो हमरा से दुहली गौले बड़े। अच्छा। कमल बासो गौले बड़े। हाँ। रउरा अब जानी कि ना कार्यक्रम करे? सिंगल में जाइले, कभी कभी भेटाई को होला तो हाकिम भाई भेटाले। अच्छा, तो अगर अभी रउआ के बुलावल जाओ तो कैसे संपर्क साधल जाई? मोबाइल से। अच्छा। मोबाइल से तब वह नहीं कह दे हम जाता नहीं, तब गाँव के 10 गो बूढ़ बैठत रहे, हाँ, लड़का तो जो बैठत न गो नयका लोग आ तो खर्चवा उतना लागते बट ले ली। हाँ। तो जे कहता कि भले खर्चा लागी बाकी हमरा द्वार पर और पौरा आवे के चाहिए, उहे बोलावता। जे रउर मान सम्मान बुझता। हाँ, हाँ, जे आना तो सुगंधन जी का होई। हाँ ना तो जेकरा जरूरत पर जे भीड़ ना टूटल, हाँ। उ नहीं खे बोलाओ। हाँ। वही बुझाते जे सुखनंदन जी अहे तो हमरा एगो दूगो भगवान के बात कहे तो हमर बात हो गई। हाँ। वो विचार के जे बा उहे बोलाओ। पुरनका विचार के जे बा जो हाँ। वे बुलावत हवे। हम्म, तो अभी रउआ जानी यानी कि कहीं ना हाँ, कहीं जे हाँ। एथी करेला। जाइले अधिकतर हाँ। जग उग में लोग 9 दिन के 7 दिन के हाँ। हाँ। कथा खातिर बोलावता। अच्छा, वो बड़ा ऐसा एगो हमरा गाना थोड़ा सा गुनगुना दी जोन सबसे ज्यादा लोग सुने खातिर पागल रहे सुखनंदन जी के आवाज में। कौन एगो गाना जोन के लोग हर गाना प्रोग्राम में कहीं ना कहीं कुछ फरमाइश करे कि एगो तनी हौ हो जाई? गाना ओकरा जितना नया निकले जी। ओकरा के हम रिफाइन करी। अच्छा। अश्लील निकले और लोग आवेले तो हम ओकरा के पर्द भक्ति में बदल दे। हाँ। हाँ, हाँ मतलब इहो कलाकारी रहल हाँ रउआ में। हाँ। जैसे कि सबसे पहले गौलर रहले तूफान, हम्म। बिगड़ल रहनिया एकर बिगड़ल रहनिया एकर बिगड़ल रहनिया देख के जीवा जाला जरी, बोकवा बोलत नइखे, केतनो देखाई हरी हरी। बड़ा चल रही गाना। चल रहे तो हाँ। हम एकरा के कहनी जे बिगड़ल संस्कार एकरा जाति के असर पड़ी, बोकवा बोली कैसे। हाँ। बोका का बुझता हरी हरी, हरी हरी नु बुझता उ हरी हरी नु बोले के बा। अच्छा। तो हरी हरी के अर्थ बोका का जानता जो बोलो हरी हरी। हरी हरी सही बात बा। आ एकरा के पलट के एंगत बोल रहनी। हाँ। ओकर बाद भरत शर्मा के एगो गाना निकल रहे जे नथुनिया पर गोली मारे। हाँ। तो हम एकरा के मतलब नहीं, नथुनी पर गोली केंगा मराई, ई भावार्थ हो। एगो शब्द के 3 तरह से अर्थ होला। जी। शब्दार्थ खाली शब्द में के अर्थ लगा दिया जाला, भावार्थ ओकरा भाव के अनुसार अर्थ लगेला, एगो गूढ़ार्थ बात भाई हम ओकर अर्थ में दूसरा जगह। सही तो ई गूढ़ार्थ बाबे। नथुनी पर अगर गोली मारल जाओ तो नथुनी पर तो लाग सकता बाकी बाकी मुंह पर लाग सकता। हाँ। अगर गोली के मतलब है गोल, लड़को गोली मारे सन खेलत सन,
बंदूक के गोली भी गोल होला ऐसे, हम्म, लेकिन गोली मारला के गुढ़ार्थ शब्द है महाराज, बतिये हटाई एकरा के गोली मारी। हाँ गोली मारी मैंने त्याग दी, त्याग दी, खत्म करी। खत्म करी एकरा को, और वही गोली मारी। हम्म, तो नथुनिया, नथुनिया का हम माया हो, हम्म, जे नथुनिया पर गोली मारल उ माया से पार हो गई, हम्म, उ नथुनिया के छोड़ दल, भुलवा दल। ओकरा बाद के गोली मारल, हम कहनी परशुराम जी गोली मरले, हम्म, भीष्म पितामह गोली मरले, हम्म, शंकर जी तो नथुनी के कंपनिए जरा दिले कामे देव के। हाँ हाँ हती गाना बनौले रहनी, हाँ। जे तो नथुनिया गाना पर रुआ खुद से बना लियो बरा? अपने बनाया हम। मतलब कोनो गाना अब नया मार्केट में आवे तो ना, व्यास जी रुआ खुद से बना लिए? ना एको गाना हम दूसरे के गोइबे ना करेंगे, हाँ, उ जौन गा दिले ओकरा के हम मतलब अपना हिसाब से बना लेते बना रहनी है, लेब। हाँ, मतलब कभी भी रहनी है संगे संगे। हाँ, हैं? इहे तो एगो खूबिया ढेर रहल ह, हम्म। जे तो रउरा कौन रामायण से गाना गाओ तनी, वाल्मीकि या वाल्मीकि, तुलसी? वाल्मीकि और तुलसी दोनों मिला देब, हाँ, जहाँ मेल करी तहाँ तुलसियों जी के चौपाई कहे गायब। महाभारत भी गाओ तनी है? हाँ, महाभारत हमार तो पहले महाभारते में मन लागल, महाभारते अधिक गौनी। हाँ, हमरे के लोग, बहुत लोग कहे कि जे गैला पर पहले ही अढ़ा देव जे महाभारत होखे के चाहिए, हाँ, आ उ व्यास कहे कि ना, यहाँ के इनका से हमने के ना गायब से, इनका गैला पर खाली महाभारते गावेले। हाँ, हाँ, महाभारत बहुत कम लोग जानत रह। हम्म। तो तो ग- वो बेरा जोन बावे, हाँ, सबसे ज्यादा लोग कौची के प्रसंग सुने के चाहे, महाभारत की रामायण? महाभारत हमार सुने के महाभारत के, चाहे, ऐसे सुने के चाहे कि बहुत कम लोग जानत रहे। महाभारत के, हाँ। रामायणवा सुनसान के थोड़ तनी थाड़ सब, टेलीविजनों पर चले लगा रहे होगा। हाँ थोड़ थाड़ सब लोग सुनले, जानतो रहे यही अथी। जी जी आ महाभारतवा कम लोग सुनले रहे, इसमें हम्म, में रुचि ढेर होखे। जी तो एंग एंग अथी जब गौने अथी एक बार के गौले रहे, भरसे गौले रहे, का दो जे गाड़ी लड़ जाई, हम्म एहू पर हम अपन बनौले रहनी। हम्म एगो गौले रहे जे फेंक देले थरिया, बलमू बलम गईले गइले झरिया, झरिया, मदन राय। मदन राय हाँ, पहुँचले कि ना, हमरा उदेहिया यही में के लहरिया पहुँचले कि ना? हम ओकरा कहनी कि उ ना गईले झरिया, ना गईले कोइलरिया, समझलू कि ना, बड़े घट घट के भीतरिया। समझ लू कि ना? हाँ, क्या बात उ है। ना झरिया गईले ना कोइलरिया गईले। उ अच्छा हाँ, ई हलचल गौले रहले, ई गौले रहले गुड्डू गुरु गिरी रंगीला। रंगीला, हाँ हमरा उ चाही। हाँ रउआ के हम वहाँ गए रहनी जादव जी के हनु, हाँ तो हमरा के कहलो कि तनी एगो गाई। उ 3 खल के रहे लो, हाँ दू जना बुढ़वा लो रहे दूसरा पंथ में, एगो लड़िकवा रहे नौका पंथ में, जैसे ब्राह्मण विरोध, हाँ ब्राह्मण विरोध है, वैदिक विरोध, हाँ उ ओइमे रहे। हाँ तो उ कहलस, तो हम हाँ कहनी कि ई ना चाही, हाँ दोसर चाही। तो वही पर गीत गौनी हाँ जे हई हऊ माया हाँ बहुत भरमनी, आ मायापति के हम नहीं जननी, हाँ। माया रचल से के ऊ चाही, हमरा ऊ चाही, हमरा ऊ चाही, हमरा ऊ चाही, बाप रे, एकदम नाही चाही हई हऊ हमरा ऊंच है। ऊ चाही। वाह। आगे आगे रहे, हाँ केहू नाही देखल ऊ, केहू नाही जानल ऊ, हम्म, आ केहू नाही सुनल, सभे अनुभव से मानल ऊ। हम्म, अ, जेकर न कतही नाव और गांव, जेकर न कौनो नाव और गांव बा, जेकर न कतही रूप और ठाव बा, आ जेकर न आदि अंत ऊ चाही, हमरा ऊ चाही, वाह। हमरा ऊ चाही। ई तो जब ढोलक झाल पर उठत हुई तो हाँ एकदम गर्दा उड़ जात हुई महाराज हो बरा। अच्छा तो ओकरा, ई रो बात बताओ तनी, तूफान जी के संग जाना बड़ा कार्यक्रम रहू बरा का? हाँ वही वही बेरा के समय में हाँ आ हाँ गुड्डू ई गुदिया तो गुड्डू के बोले रहले, हम्म। वही बेरा इनका के पलटले रहनी हम। अच्छा व्यास जी, तनी ए घड़ी के माहौल रहुआ देखत होके, कौनो गाना होता है चाहे कोनो ऐसा बात होता वे, जाति से जोड़ देहल जाता वे, एकरा के रहुआ एक पर का कहे के चाहे? ना हम कुछ ना कहे के चाहे, जरा जोन बुझाता जेंग अति हमरा पैसा आ जाओ ढेर, जी लोग उहे खोजता। जी जी जे हई कहे तो हे जाति के यहाँ बहु लई बता पैसा मिले। पहले ऐसा कुछ बात रहे? ना, शराबी के लोग गीत गावता, जे शराबी
पीले रहे तो झोंक में पैसा दे जी आ हम शराबी के पैसे न लीले एक खाली शराब पी के झोंक में पैसा दे दिले तो कह दे कि फिर अब मत हो हाँ भाई प्रोग्राम डिस्टर्ब होई ना डिस्टर्ब ना होई हाँ तू बाई के झोंक में देत रह हमार बात समझत नहीं खो सही बात तो हम भीख मांगे नहीं खिन वाली जो तू दे दे हम ले लेब ना हमार बात बेचत नहीं हमार समझ हो आ तब समझ के पैसा दो तो हमरा रसी न तो ना रसी वाह मतलब तो ओकरा स्वाभिमान से समझौता ना होखे हाँ सब कुछ के बावजूद भी हाँ अच्छा ऐसन हम दू गो लास्ट सवाल करम बहुत खत्म करिए ज्यादा लंबा भी हो जाई ऐसन एगो हमरा के कार्यक्रम रो अपना बताई अपना जीवन काल में जहाँ गई लोग एकदम मन गदगद हो गई लोग एकदम पूरा कि अरे यार ई जगह तो पहले काहे न मिलल तो जो गदगद मन होखे वाला ये बात भाई जी ये पहले तो बेचू मियाँ भेटल तो लड़का रहनी जी आ एक हारी गिनती हो गल में ऊपर वाला लो में तो मन के एकदम हाँ गदगद चाय पिए में मौका मिल गईला हाँ हाँ भोरे लागल अवसर आ गई सुखनंदन जी के नाम होके हाँ ओकरा बाद 94 में जी 93 में हमारा गायत्री ठाकुर के भई रहे दिल्ली जी दिल्ली कार्यक्रम हाँ अच्छा तो कहले रहले ओजू जे दिल्ली में गा रहल तार जात भइलो बा कलकत्ता में ना गइबो हाँ वो 94 में कलकत्ता चल गई वाह अब बंगाल में हल्ला हो गई हम्म, पहले ना सकार तरले सकार लेले हम्म, ओकरा बाद पूरा बंगाल में मतलब बुझाओ कि बंगाले टूट गइल बा हम्म, आ 94 में हमारा उनकर भइल हम्म, चैता 94 में हाँ वो कहले कि हम उनका से रामायण ना गाबू याद कैले बड़े हम्म, हम उनका चैता गाए चैत बैसाख रहे मैंने चैते कैसे रहे हम्म, चैता शुरू कैले हम वहाँ चैता शुरू कैनी हम्म, जो बंगाल के लोग सुन ही न रहे हम्म, वो चैता हम शुरू कैनी हम्म, रामचरित मानस से हम्म, ये रामा पूछेली भवानी बताई भोला दानी ये रामा कावना राम के वो ये रामा कहले रहतम कि ये रामा चैत में लोग कहेला कावना राम के जपेला सकल जहानवा ये रामा कावना राम के वो लोग कहे करी दादा ई तो हमके सुनल ही नहीं यही पर वो आ गए पढ़ला लिखला में याद कैले बड़ा कथा याद कैले बड़ा कथा कह गावे के तरह लूर ना आई तो हम कहनी कि ई तो हमरा के सब लोग कहेला तो वह कहेला कि जरा चले के लूर ना आवेला अंगनवे के टेढ़ कहेला सही बात बा। कथा जो सकल लोक हितकारी है सोई पूछन चाहे शैल कुमारी कथे के तो महत्व बा शास्त्र में सही बात गाना के कहा महत्व कथा लिखले वाल्मीकि व्यास तुलसी सुन के सज्जन लोके मन हुलसी जरा मनवा में भरम हो जाई उ गधे के शेर कहेला कथा कहले शिव सनकादिक सारद से सौनक सुखदेव और नारद जरा मन में भरम हो जाला उ कल्प वृक्ष के रेण कहेला कथा कहले हाँ काग भूसुंडा खाली गाना गावे नाच में के लौंडा खाली गाना तो नाच में हमनी ले बढ़िया बढ़िया गौनिहार बने लेकिन कथवे से हमनी के इज्जत बा गाना से इज्जत नहीं है कथा कहले हाँ काग भूसुंडा खाली गाना गावे नाच में के लौंडा जौन लोमड़ी के अंगुरवा ना भेंटाला ओकरा खातिर खाटा कसेर हो जाला अब यही पर कहले कि भूसुंडा कहला हाँ स्त्रीलिंग पुल्लिंग जाने लो भूसुंडी शब्द लिखल बा 71 के बीए हई तो लोग के बुझाइल कि अब पढ़ाई पर आ गए तो गायत्री बीच हो जाए हम पढ़ाई पर हम उठनी कहनी कि ठाकुर जी स्त्रीलिंग पुल्लिंग कहनिया और वो रात भर लिंग पढ़ाए हम और लगनी बतलावे तो 7 गो लिंग जो बतलानी कि तो वो बीए का एमए डबल एमए करब तो 4 गो से अधिक लिंग ना बताए बीए एमए 4 गो से अधिक लिंग ना हम वेद में पढ़ले बनी 7 गो लिंग एगो रोग के सामने ही बतलाओ तनी चिंटी चिंटी स्त्रीलिंग है तो ओकर पुल्लिंग चिंटा चिंटा कहब तो वो हते चका हो जाई गाछी पर रहल सब माटा माटा पियरका पियरका तो माटा के स्त्रीलिंग का भाई माटी केहू कहेला माटा के मेहरारू के माटी कौआ कौआ के मेहरारू के नाम केहू कोवी कहेला कागा कागा के मेहरारू के केहू कागी कहेला मर्दो कौआ मौगियो कौआ ऐसे कि कौनो मशीन नहीं है जो देख के छीन लिया जाए जे में कौन मर्द हो कौन मेहरारू हो ऐसे एगो अज्ञात लिंग हो एगो के जीतल रहे
मतलब पूरा हल्ला वगैरह एकरा के मनले हाँ मनले तो अच्छा ये हो कहले गए। अच्छा ये बताई सबसे ज्यादा कार्यक्रम अपना कहाँ हो गए, झरिया कोयलरी कलकत्ता में या ना यहाँ बिहार में? बिहार में हमार तो ढेर बिहारे में या कलकत्ता में हाँ गायत्री ठाकुर से जब गाले नहीं तब कलकत्ता धल हलो हाँ आ, आ छापरा एरिया ढेर धल हलो राहुल छापरा एरिया तो एक खाली जाई गावे तो 7-7 दिन 8-8 दिन ओनिए कोई मठिया में कहीं मंदिर में रह जाई हाँ ओनिए गई अच्छा हम्म। ऐसा एगो कार्यक्रम बताई जाना में मन खीन हो गई लोग है, ए यार काहे कि यहाँ आ गई सब, हाँ काहे कि ऐसनो ऊंच नीच तो होला। हाँ ऐसनो प्रोग्राम मिलल बा जी जे जहाँ जाके रोए के पड़ल बा हाँ हाँ, अथी ऊ प्रोग्राम मिलल है हमरा कब हम्म, 2000 के बाद अच्छा पहले ना, ना मतलब ये नयका दौर जब से शुरू होखे हाँ लगल है। आर्मी में चल गए रहनी आर्मी गावे हम जी चैतत कह दो लोग गावे के हम्म हालांकि मर्यादा तो जो सुने वाला लोग कहल हम्म लेकिन वकील रहले कहले कि सब लोग बेसी कैले बा गौले बा तो खर्ची चलौले बा सुखनंदन जी किताब किनले बड़े पढ़ले बड़े हम्म लेकिन पब्लिक जो लड़का टाइप के रहले सब हम्म गावे कुछ कहू ना दसो हम्म कहे खाली लड़कियां नचावो आ चैतवा गावो कुछ मुंह से कहो मत मन एकदम वहाँ खीन हो गई रहे हम्म ऐसन ऐसन बहुत जगह मिलल बावे हम्म। का कहें भोजपुरी समाज लोग के का कहल चाहे मंत्र में? हम कुछ ना कहे अभी बाउर दिन आइल बा एक दिन बढ़ियो दिन आई हाँ ई तो देखी ई सनातन धर्म जौन हनु ई सृष्टि जौन हनु जी ई साइकिल चक्र ह हम्म साइकिलिया में कहीं गिटिस लाग जाला नु तो हम्म खाली गिटिस में ना चलेला हम्म, ऊपर चल जाला तो बढ़िया चलेला गिटिस आवेला तो ठक दे करेला सही बात। तो ई गिटिस इतना हो गइल बा सनातन धर्म में हम्म ई जब ले रही आई धरती पर तो ठक ठक करबे करी ई जब चल जाई पर तो कुछ दिन बढ़िया चली मतलब बाउर बात निमनो आई। निमनो आई चलिए अभी हमारे साथ जो है व्यास शिरोमणि श्री सुखनंदन व्यास जी थे और इनसे जो है जाने हम लोग 90 का दशक का जो है झलक भी लिया, उसके बाद जो है अभी जो दौर चल रहा है उसके बारे में बात की। सबसे बड़ी बात जो है व्यास तो बहुत सारे लोग बन रहे हैं और बनेंगे आगे भी, लेकिन जो इन्होंने कीर्तिमान स्थापित किया है तभी जो है इनके आगे व्यास शिरोमणि लगा है, क्योंकि इन्होंने जो है भोजपुरी में तकरीबन 7-8 सालों में जो है भोजपुरी में इन्होंने रामायण जो है लिख दिया है। इनके रचना का रामायण अगर आप लेना चाहते हैं तो दुकानों पे भी जो है मिल जाएगा, आप वहां ले सकते हैं। और ज्यादा विचार रखते हैं तो आप इनसे आएंगे मिलने तो हो सकता है यहाँ भी मिल जाएगा। बाकी ये वीडियो कैसा लगा हमें अवश्य बताइएगा। जय श्री राम।